गड़बा अपना लोटा हा जेह्ड़ा, ओह् तलाऽ च सुट्टी ओड़ेआ। ओह्दे च गारा बड़ा, खोबा बड़ा। ते गुरु नानक देव बोले, "जाओ, इक जना गड़बा कड्ढी आह्नो, इक दूए अ'ल्ल दिक्खी जा।" गुरु ने इक गी आखेआ, "जा, तूं कड्ढी आह्न।" आखना, "गुरु जी, नमां लेई लैगे।" ते जे तुसें कड्ढना हा ते सुट्टेआ गै की ऐ? ओह् निं गेआ। बारी-बारी सारें आखेआ। जिस बेल्लै बारी आई ना लैने दी, जिसी अंगद, जिसी गद्दी दित्ती गुरु नानक देव ने, ओह् दिक्खा दा वे गुरु कदें मिगी आखै। गुरु ने दिक्खेआ गै छड़ा ओह्दी बक्खी, उ'न्न जाइयै छाल मारी, गड़बा बी कड्ढेआ, उस गारे गी अपना उप्पर बी लिपी लेआ। "धन्न ऐ गुरु, तेरी आज्ञा दा पालन होई गेआ।" गुरु नानक देव ने उसी गद्दी पर बठाया, अपने पुत्तरें गी गद्दी नहीं दित्ती, उसी गद्दी दित्ती। फिर परख की। धर्म प्रेमी बंधुओ, गुरु दी परीक्षा बड़ी तगड़ी परीक्षा होंदी है। कोई गल्लां करी करी, कथा सनाई सनाई ते भजन गाई गाई अंदर भरी ओड़े ना, जि'यां फुलकें दा, परौंठे दा भरे खाए नेईं ते भुक्ख निं चुकदी। फायदा तां मिलदा जे अमल करचै, दो त्रै फुलके खाचै ते भुक्ख तां चुकदी ऐ, भरे दे निं चुकदी। जागर दे रस्ते विच कुतै गुरु सत्संग करै दे हे, "गुरु बिना गति नहीं, शाह बिना पत नहीं, मूर्ख बंदा एवें जन्म गवांदा है।" इक सिद्धा सादा बंदा आखा दा, "गुरु बनाए दा नहीं।" ते ओह् रुट्टी खा दा गुरु ते दौड़दा आया सिद्धा, आखेआ, "गुरु जी, नाम देओ।" उन्नै आखेआ, "हट पिच्छे।" 8 दिन सत्संग होया उस ग्रां विच, कम्मकार कोई नहीं करदा। दूए चेले लगे आखन, "इसी नहीं लेना, रस्ते च केईं दरिया लंघने न, पैदल लंघने न, इसी तारी दी जाच नहीं, इसी केह् करना?" ओह् जेह्ड़ा दरिया लंघना हा भाई, ओह्दा पैह्लें गै जाई मिलेआ। दूए चेले दिक्खेआ, उन्नै आखेआ, "ओह् आई गेदा शदाई जिहा, इसी नहीं असें पार लाना।" आनियै मत्था टेकेआ, "तूं आई ऐ?" उन्नै आखेआ। चेले लगे आखन, "असें नहीं इसी लंघाना पार।" "भाई, तुगी तारी दी जाच ऐ?" आखा, "नहीं।" गुरु आखन लगा, "जे आई गै गेआ ऐ ते मैं इसी लंघाई लैना, तुस लंघो।" सारे चेले लंघी गे पार ते गुरु लास्ट विच पिच्छे, "भई, मैं इसी लंघाना।" आखन लगा, "आओ गुरु जी।" कन्नै कन्नै गुरु जान। कंढै खड़ोता ते आखन लगा, "जे मैं सच्चे मन कन्नै गुरु बनाए दा ऐ ते नाम दा सिमरन करा ना, ते दरिया गी आखदा ऐ, 'मेरे गुरु ने पार जाना ऐ, हट पिच्छे, बगना बंद होई जा।' दरिया बंद होई गेआ, पिछला पानी पिच्छे रेही गेआ, अगला अग्गै बगी गेआ। आओ गुरु जी मेरे पिच्छे।" ओह् जेह्ड़े पार लंघे दे हे, जि'नें सारी उम्र कन्नै रेह्, ओह् इक दूए गी आखन, "असली शब्द ते असली शक्ति गुरु ने इसी देई ओड़ी दी, सानू तां 20 साल होई गेआ खज्जल करदे, कन्नै गै रक्खे दा, असली शक्ति नहीं सानू दित्ती। हून नहीं असें गुरु कन्नै जाना।" जिसलै गुरु पार लंघेआ ते आखन लगा, "जाओ जी, थुआढ़ा रस्ता बक्खरा, साढ़ा बक्खरा, तुसें सानू दित्ते दा केह् ऐ? 20 साल कन्नै रक्खियै शक्ति इसी देई ओड़ी जिसी 8 दिन होआ, इन्नै दरिया रोकी ओड़ेआ।" सारा आखा, "दरिया नहीं बगदा।" गुरु बोलेआ, आखन लगा, "अच्छा, इक कम्म करो, तुसें मैं ज्ञान दे माध्यम कन्नै समझाना।" आखन लगा, "जिन्ना मर्जी समझाओ, सानू समझाना गै तुसें, असली गल्ल ते देई ओड़ी दी ऐ उसी मैंतर।" उन्नै आखेआ, "दस्सो हून केह् करना?" आखन लगा, "मेरे आखे दे इक गल्ल मेरी मन्नो।" केह्? उन्नै आखेआ, "इक किल्ला कढ़ाई आह्नो, किल्ला कढ़ाई आह्नो दौनें बक्खियें दा, दौनें बक्खियें नोक होऐ।" उ'नें आखेआ, "हून किल्ला गै रेही गेदा, चलो कढ़ाई दिन्ने आं।" उन्नै आखेआ, "तारो जमीना च इक बक्खी दा।" अद्धा जेहा तारी ओड़ेआ, उं'दा कंबल पाई ओड़ेआ कोई 50 फुट दूर। "बेही जाओ सारे उत्थै।" सारे बेही गे ते गुरु कंबला कोल बेही गेआ, किल्ले कोल बेही गेआ। गुरु ने आवाज मारी, बारी बारी सारे चेले गी, "फलानेआ, तूं आई जा।" "आई गेआ।" "केह् करना गुरु जी?" "तूं मेरा शिष्य ऐं?" उन्नै आखेआ, "हां।" "मैं तेरा गुरु हां।" "हां जी।" "किन्ना चिर होआ नाम लेदे?" "होई गेआ 20 साल।" "मेरा हुक्म ऐ कि इस किल्ले पर बौहो।" आखन लगा, "इस किल्ले पर बौह्न होंदा? उप्परा बी नोक निकली, एह् बिच्चे लंघी जाना, एह्दे उप्पर बौह्न होंदा? हून किल्ला गै रेही गेदा सानू दस्सने। मैंतर ते स्हेई शक्ति ते दित्ती नहीं, एह्दे पर नहीं बौह्न होंदा।" आखा, "नेईं बौह्न होंदा ते चल पिच्छे।" दूए गी बाज मारी ते जेह्ड़ा पैह्ला गेआ, आखा, "चल हून किल्ले पर बठा ला।" दूआ आया, उन्नै आखेआ, "केह् कम्म ऐ?" उन्नै आखेआ, "किल्ले पर बौह्।" आखन लगा, "गुरु जी, इन्नी तेज नोक, दौनें बक्खियां तारे दा, एह्दे उप्पर बैठा, एह् ते पार लग्गी जाना, किल्ले पर नहीं बौह्न होंदा।" उन्नै आखेआ, "चल तूं बी पिच्छे।" बारी बारी सारे औंदे गे, जेह्ड़ा जंदा जा, दूए गी सनांदा जा, किल्ले दी गै गल्ल दस्सनी ऐ गुरु ने, होर निं कक्ख बी दस्सना। ते ओह् उत्थूं दा आखन, "गुरु जी, जे ओह् कम्म असें निं औना, हून है मते।" सारियें बक्खियें दा जवाब। लास्ट रेही गेआ उ'ऐ दरेआ बंद करने आह्ला सिद्धा सारा हा जेह्ड़ा। आवाज मारी गुरु ने, "आ भाई, तेरी बारी ऐ।" गेआ, "गुरु जी, केह् हुक्म ऐ?" "मेरा हुक्म ऐ, इस किले पर बहो।" गुरु जी परिक्रमा कीती ते मत्था टेकेआ। "गुरु जी, तेरी शक्ति कन्नै होऐ, मैं तलवार पर बेही सकना, एह् ते किला ऐ।" जि'यां किले पर बैठा, गुरु दी किरपा ने सवा हत्थ किले कोला उप्पर रेहियै समाधि लाई ओड़ी। आखन लगे, "ना तुसें किले पर बौह्ना, मेरा हुक्म गै नेईं मन्नेआ, मिगी गुरु गै नेईं समझेआ, ते तुं'दा कल्याण कि'यां होना?" शब्द गी शब्द समझै बंदा ते शक्ति पौंदी ऐ। जे आखै, "गुरु ने मिगी दो लफ्ज दित्ते," ते फिर गल्ल नेईं बनदी। गुरु उट्ठेआ, उन्नै आखेआ, "उट्ठ।" किले परा उट्ठेआ, "मेरे आसन पर बेही जा।" "गुरु जी, थुआड़े आसन पर मैं बेही नहीं सकदा, पर जे तुस आखो, मिगी आसन पर बठाओ, ते मेरे च शक्ति थुआड़े आह्ली आई गेदी ऐ, मैं बेही भी सकना।" गुरु ने बठाया, आसन पर बेही गेआ। ते दूएं गुरु ने आखेआ, "ना तुस किले पर बेही सकदे, ते ना मेरे आसन पर बेही सकदे, इस करियै तुं'दे च शक्ति है नहीं।" इन्नै सच्चे मन कन्नै शब्द गी समझियै चिंतन कीते दा ऐ।